अस्सलाम वालेकुम। वेलकम टू माय यूट्यूब चैनल। अगर वीडियो अच्छी लगे तो चैनल को सब्सक्राइब करके वीडियो को भी लाइक कर दें और वीडियो को एंड तक वॉच करें। चलते हैं आज की वीडियो की तरफ। आज के दिलचस्प लतीफ़े। दुनिया की हर चीज़ से दिल उठ गया है, मगर मजाल है मोबाइल से दिल उठ जाए। मेरा तो नेट भी सही नहीं चलता, चक्कर क्या हाँक चलेगा। मोबाइल का कोई दरवाज़ा नहीं, मगर फिर भी घर वाले कहते हैं घुस गया ना मोबाइल में। शादी तो ऐसी लड़की से करूँगा जिसे टच मोबाइल और मेकअप का पता ही ना हो। खूब कमाओ लेकिन इतनी दौलत इकट्ठी मत करो कि ज़रा सी तबीयत ख़राब होने पर बच्चे डॉक्टर की जगह वकील बुला लें। ज़िंदगी को कामयाब बनाने के लिए दो चीज़ें बहुत ही ज़रूरी हैं, अम्मी की बातें और अब्बू की लातें। एक बूढ़े ने स्कूल के दरवाजे पर खड़ी टीचर से कहा, मेरा पोता यहाँ पढ़ता है, मैं उससे मिलना चाहता हूँ। टीचर ने बच्चे का नाम पूछा और बोली, अभी थोड़ी देर पहले ही मुझसे छुट्टी लेकर आपके जनाजे में गया है। किसी और ने मुझ पर क्या हक एतबार करना है। यहाँ तो घर वाले ही सोफे से 4 बार उठाकर ये चेक करते हैं कि रिमोट तुम्हारे नीचे होगा। बीवी शादी के बाद आप मुझे प्यार नहीं करते। शौहर, अरे पगली, इम्तिहान ख़त्म होने के बाद कौन पढ़ता है। एक औरत डॉक्टर से, औरत, डॉक्टर साहब मेरे शौहर नींद में बातें करने लगे हैं, क्या करूं। डॉक्टर, उन्हें दिन में बोलने का मौका दिया करें। जदीद तहकीक के मुताबिक शौहर अगर बीवी को पागल औरत की बजाय पागल लड़की बोले तो वो नाराज़ होने की बजाय खुश होगी। बीवी, आप मुझसे कितनी मोहब्बत करते हैं। शौहर, बहुत। बीवी, क्या मतलब। शौहर, मतलब ये कि मैं तुमसे बहुत मोहब्बत करता हूँ। बीवी, फिर भी कुछ तो बताओ ना, अगर मैं मर गई तो तुम क्या करोगे। शौहर, मजनू हो जाऊँगा, पागल हो जाऊँगा। बीवी, क्या तुम दूसरी शादी तो नहीं करोगे ना। शौहर, पागल इंसान का क्या भरोसा, कुछ भी कर सकता है। डॉक्टर, आपके शौहर ठीक हो सकते हैं अगर आप उनका ख्याल रखें, टेंशन न दें, लड़ाई ना करें और उनकी खूब खिदमत करें। शौहर, क्या कहा डॉक्टर ने। बीवी, डॉक्टर ने जवाब दे दिया है। एक आदमी ने फेसबुक पर पोस्ट की, बीवी चाहिए, तो 140 आदमियों ने कमेंट किया, मेरी लहजा। आदमी ने फिर लिखा, मांग नहीं रहा, पूछ रहा हूँ। बेबी, सुनो जी, मैं आपके बर्थडे के लिए इतने मस्त कपड़े लिए हैं कि बस पूछो ही मत। शौहर, लव यू जानो, लाओ दिखाओ। बीवी, हाँ अभी पहन कर दिखाती हूँ। उसने कहा, जी लोगे मेरे बगैर। मैंने मुस्कुरा कर जवाब दिया, तुम कौन सा मेरा टच मोबाइल हो। मेरा ब्रेकअप होने वाला था तो मैंने सोचा एक और गर्लफ्रेंड बना दी जाए ताकि मुझे कोई परेशानी ना हो, पर यूँ हुआ कि नई वाली ने पुरानी वाली से पहले छोड़ दिया। अब दो दो दुख। एक औरत अपनी पड़ोसन से कह रही थी, तुझे मालूम है 20 साल तक मेरी कोई औलाद नहीं हुई। पड़ोसन हैरानी से, फिर तूने क्या किया। औरत, फिर मैं 21 साल की हुई तो मेरे पापा ने मेरी शादी कर दी, फिर जाकर मुन्ना हुआ। पड़ोसन खड़े खड़े बेहोश हो गई। एक सरदार साहब जो स्कूल में हिंदी पढ़ाने पर मामूर थे, अपने शागिर्द से पूछने लगे, बताओ दुर्घटना और नुकसान में क्या फ़र्क होता है। एक शागिर्द ने हाथ खड़ा किया। सरदार साहब ने इजाज़त दी तो कहने लगा, सर जी, अगर ज़लज़ला आए और हमारी क्लास की दीवारें और छत सब कुछ गिरकर तबाह हो जाए तो ये स्कूल के लिए एक बहुत बड़ा नुकसान होगा। शाबाश। सरदार साहब बोले, और दुर्घटना क्या होगी।
سر جی، اگر آپ اس میں سے زخمی ہو کر زندہ سلامت باہر نکل آئیں تو یہ درگھٹنا ہوگی۔ ٹیچر، پیار اور عشق میں کیا فرق ہوتا ہے؟ اسٹوڈنٹ: سر، پیار وہ ہے جو آپ اپنی بیٹی سے کرتے ہیں، اور عشق وہ ہے جو میں آپ کی بیٹی سے کرتا ہوں۔ شادی بجلی کی تار کی طرح ہوتی ہے، صحیح جڑ جائے تو ساری زندگی روشن، اور اگر غلط جڑ جائے تو زندگی بھر جھٹکے۔ آدمی: ڈاکٹر صاحب، میری خواہش کیا ہے کہ میں لمبی زندگی جیوں۔ ڈاکٹر: تم شادی کر لو۔ آدمی: ڈاکٹر صاحب، شادی کے بعد زندگی لمبی ہو جائے گی؟ ڈاکٹر: نہیں، تمہاری یہ خواہش ختم ہو جائے گی۔ شادی کے بعد لڑکیاں: شکر ہے شادی ہو گئی، اب میں اپنے شوہر کے ساتھ روز آؤٹنگ پہ جاؤں گی، مزہ آئے گا۔ اور یہ لڑکے: شکر ہے سنت پوری ہو گئی، اب پوری جان لگا کے امت مسلمہ میں اضافہ کروں گا۔ سردار: سائنٹسٹ نے ایک مکھی کے پر کاٹ دیے اور کہا اڑ جا۔ مکھی نہیں اڑی۔ سردار نے لکھا کہ تجربے سے ثابت ہوا کہ اگر مکھی کے پر کاٹ دیے جائیں تو وہ سن نہیں سکتی۔ سردار نے سائیکل چلاتے ہوئے ایک آدمی کو ٹکر مار دی۔ سردار: غصہ نہ کرو پاجی، آپ بہت خوش قسمت ہو۔ آدمی: وہ کیسے؟ سردار: آج میری چھٹی ہے، ورنہ میں ٹرک چلاتا ہوں۔ کل خون کا ٹیسٹ کروایا، رزلٹ آیا A+۔ کامیابی تو رگ رگ میں بڑھی ہوئی ہے۔ زندگی بہت مختصر ہے، اس لیے لڑکیوں کی ڈی پی کو زوم کر کے دیکھنے میں ٹائم ضائع مت کرو۔ پریشانی کی بات یہ نہیں تھی کہ آدھا امرود کھا کے مجھے پتہ چلا کہ اس میں کیڑا تھا، پریشانی کی بات یہ تھی کہ کیڑا بھی آدھا تھا۔ تم 2 سال سے اس تھانے میں ہو، لیکن آج تک تم نے ایک بھی مجرم پکڑ کر نہیں دکھایا۔ تمہیں اس کارکردگی پر ہی تبادلہ کر سکتا ہوں، لیکن ایسا کرنے سے پہلے میں تمہیں یہ آخری موقع دے رہا ہوں۔ سرکاری باغ سے روزانہ آم چوری ہو رہے ہیں، اگر تم نے 3 دن کے اندر آم چوری کرنے والے کو نہ پکڑا تو میں سچ مچ میں تمہارا تبادلہ کر دوں گا۔ تبادلے کے خوف سے سپاہی نے رات کو پہرا دینا شروع کیا۔ آخرکار دوسری رات کو اس نے ایک شخص کو باغ کے کونے میں پکڑ لیا، جس کے پاس ایک بڑا ہوا تھیلا تھا۔ سپاہی کے حکم پر اس آدمی نے تھیلا الٹ کر دکھا دیا تو اس میں کچھ زیورات اور روپے تھے۔ یہ دیکھ کر سپاہی نے ہنس کر کہا، معاف کرنا بھائی، مجھ سے غلطی ہو گئی۔ اب تم اپنا یہ سامان اٹھا کر جاؤ اور خدا کا شکر ادا کرو کہ تمہارے تھیلے سے آم برآمد نہیں ہوئے۔